साउंड रेडी साउंड अरे फोन काढे चले साउंड मत करी रेडी रेडी करा रेडी साउंड एक्शन पहले ही देखने लगा कैमरा देखता पकड़ते रहना आपस में बात करो कट रेडी रोल एक्शन पास में जाओ रेडी साउंड आइए अंदर गोविंद घूमो कट करो हाँ चलो साउंड चलो एकदम सेंटर में इसको पकड़ो अंदर हो बढ़िया कर सब जान गइल बहु सर के ना हमके बिया जाम गइल सब जान गइल बहु सर के मोबाइल में हजारों में हर फल दूसर के यही नाले